आजकल हर आदमी के कवनो ना कवनो बात पर तनाव होला, चाहे ऊ वित्त होखे, रिश्ता होखे, असाइनमेंट होखे, नौकरी होखे भा कवनो दूसरा बात। तनाव के चलते स्वास्थ्य के कई तरह के मुद्दा जैसे हाई ब्लड प्रेशर, डायबिटीज, चिंता, चाहे डिप्रेशन हो सकता। तनाव से भरल दुनिया में तनाव कम करे के कुछ तरीका का बा। आज के वीडियो में हमनी के तनाव कम करे के 5 सरल तरीका साझा करब जा। चली शुरुआत कइल जाव। पहला तरीका, जवना के रौरा अंदाजा लगा चुकल होखब। बेशक ई व्यायाम, योग कईल, चाहे कवनो अवूरी शारीरिक गतिविधि जैसे पैदल चलल, साइकिल चलावल, जॉगिंग, नाचल, चाहे तैरल हा। शारीरिक गतिविधि में शामिल होखला से राउर शरीर में एंडोर्फिन निकलेला, जवना के फीलिंग गुड हार्मोन भी कहल जाला, जवन की तनाव के कम करे में मदद करेला। दूसरा तरीका बा कि उहे करी जवना से रवा प्यार करी, भा आपन ख्याल राखी। शोध के मुताबिक जवन लोग अपना के देखभाल करेले, ओ लोग के तनाव काफी कम होखेला। उहे करी जवन रौरा के खुश करे, चाहे उ किताब पढ़ल होखे, पेंटिंग होखे, स्पा मिलल होखे, गावे के होखे, खाना बनावल होखे, खरीदारी होखे, भा जवन मन करे, जैसे कि रौरा बढ़िया लागे आ तनाव रौरा से दूर रहे। तीसरा तरीका बा कि अपना दोस्त भा परिवार के संगे समय बितावल। अपना परिवार के सदस्य भा दोस्तन से बात कैल भा ओह लोग का साथे समय बितावे से रौरा अकेला महसूस ना होखे में मदद मिलेला। रौरा समर्थन के स्तर बनल रहेला, जवना से तनाव बहुते कम हो जाला। अगला तरीका बहुते रोचक बा, आ हम खुदे एकर पालन करत बानी। अपना प्रियजन के गले लगाई। अवूरी जदी राउर घर में बच्चा बा त ओकरा के गले लगावे से राउर शरीर में ऑक्सीटोसिन निकलेला, अवूरी कोर्टिसोल चाहे तनाव के हार्मोन कम हो जाला। जब भी तनाव में होखी तब बस गले मिल ली। आखिर में कवनो काम काल्हू खातिर छोड़े भा टालमटोल करे से बची। शोध के मुताबिक कवनो काम में जितना देरी करी, उतने तनाव के अनुभव हुई। आज के काम आज करी, काल खातिर मत छोड़ी। अगर रवा सभे के हमार वीडियो पसंद आयल त लाइक आ शेयर जरूर करी। आ हमनी के चैनल मेडविकी के सब्सक्राइब करी।